সবাইকে নমস্কার আর জোহার। আজ আজ দুটামান বাত বলে চাहो ना तोनी के सामने जोनगिला बात हानि के एखनो डिस्कस नहीं करिला বা डिस्कस करे के लिए हानि के साहस नहीं होला বা ওগুলো বিষয় में हानि के एखनो बात करे के लिए टाइम भी नहीं मिलेला। मैं ওগুলা बात बोले चाहो ना ये बात गिला माने हानि के जनगोष्ठीटा বা জাতিটা খাতির বহুত ही जरूरी है बोल के मैं सोचो ना। আর যদি এই বস্তুগুলা হানি যদি উপলব্ধি নাই করবে বা হানি নিজকে নিজে महसूस नहीं करबे যে এই बातगिला भी जरूरी है बोल के সেখানে হানিকের জাতিটা যাহা হয় রে ঠিক है ना। তো বাতগিলা হলো ছোট ছোট বাত হানি মাইনিউটলি যদি হানি দেখ যাবে ছোট ছোট বাত এটা কোনো তোর বড় বাত নাই লাগে যে তুমি বুঝ নাই পাবা। তো মই তনিকের নিজের ভাষাকে বলো তো যেও যদি এই ভিডিওটা দেখো তা মোর ভাই বাহিন হোক বা মা বাবা হোক বা নানা নানি হোক বা যেও হোক যে মামা মামি হোক যেও আহেন তো মই সবকাইকে এটা রিকোয়েস্ট করো না যে এইগুলা মানে বাতগিলা থোড়া গৌর কারেকলে তনি চেষ্টা করবা। কারণ এই বস্তুগুলা যদি হানিকের মন মে থাকি বা রাহি হলে হানি কেখনো আগে বাড়ে নাই পারবে। ঠিক আছে এখান ধরলে তনি সবে কই মিলকে জনগোষ্ঠী খাতির एसटी देख लगी বা তনি हाजरा बढ़ाइक लगी বা जी न हो जी आंदोलन चलो थे प्रेजेंट सिनेरियो के बाद में बोलो था तो धरले तनी वो आंदोलनটা सक्सेसও হলে तनी पाला भी ठीक है ना। तनी पाई गेला जोनटा पाथा বা हमनी पाई गेली जोनटा पाइक रहे उकर पीछे की होय उकर पीछे सब ठीक हो जाए नाकि जस्ट मैं बात बोलो सब ठीक हो जाए नाकि নাই হয় ন काहे নাই হয়। तो ऊ बात गिला के मैं बोले चाहो ना मैं काहे ठीक নাই হয় और काहे ठीक হয়। तो पहला बात হলো कि हानि के की बोले ना बेलेग जाति के आदमी गेला केकुड़ा जाति बोले ना खाकड़ा के जाति खाकड़ा गम पाला न ठीक है बास्ती में रहा आदमी लाइन के रहा आदमी तो सब गम पाए नहीं खाकड़ा की वस्तु ना खाकड़ा जाति। तो हानि के खाकड़ा जाति काहे बोले ना एक नंबर बात टिंग में जखन खाकड़ाटा रहेला तो निजे देखल ना एकटा के टानेला काको उठे नहीं देला। तो ऊ बात गिला मैं बात करे माने एखान धरले हानिकेर घर के सामने কেউ যদি একটা ঘরে বানাতেন বা কেউ যদি সোফা সেটে লেকে আলেন বা কেউ যদি তোর টিভি লেকে আলেন তো এখন হানিকের মনটা মে কি উৎপন্ন হইলা হিংসা ন হইলা ন কাহে হইলা এখন তনি কিছুমান বাত তনিকে লাগে যে কিরকম গম পাতি যে মোর হইলাই বলকে হিংসা ও হইক পারে আপনি এগুলা বাত ডিসকাস নাই করিলা নাইও হইক পারে কিন্তু ম্যাক্সিমাম কে হইলা ন কাহে হানিকের হিংসা হইলা এই বাতগিলা এই মনগিলা হানিকের জাগ্রত করে লাগি যে হানি ইটা সে নিকেলে কেখন পারবই হানি সোচটা হানিকে পজিটিভ হইক লাগি হানিকে সোচ যদি নেগেটিভ রাহি হলে হানি কেখনো আগে বাড়ে নাই পারবই। সাপোজ তুই যদি কোনো একটা বস্তু চোরাহিস মনটা ভাল লাগেলা নাকি নাই লাগেল ন না কাহি এরকম লাগেলা যে সালাম ওইটা ভুলে করলো নাকি ভগবান তো দেখতে তো নিজকে নিজে একটা মানে কমজোরি রকম ফিল হইলা মন মে না। তো মনটা যেখানলে তোর সাফা নাইখে মনটা যেখানলে তোর মানে এইগুলা বস্তু মে ভরল আহে দিমাগ গেলা কিবা কিবি করম নেগেটিভ বস্তু তো হলে তুই মানে কোনো একটা বস্তু মে তুই ফোকাস করে নাই পারবে। ফোকাস মানে তুই এখন ধরলে চিয়াড়ি में তুই কোনো একটা টার্গেট के मारे खोते तो उटा टारगेट मारे में তোর শয়তান के दिमाग गिला माथा में घूमते থাকে যে এগুলা মই হিংসা কাকে মই কিবা ভাল পাও কাকে বেয়া কিবা কিবি কাকে মারম কিবা কিবি এইগুলা বস্তু হানিকে জাবড়া হইকে রাহি মাথা में তো হানি আগে বাড়বে কিরকম। তো এখন কেউ যখন मैं ফার্স্ট বাতটা এরকম বললো যে সোফা সেট কিনলেন বা কিবা কিনলেন তো মোকে এরকম সোচাক লাগি যে ও আদমিটা সোফা সেট কিনলই কষ্ট করকে কিনলই না তো ও কষ্টটা মই भी করে পারো না তো মই भी ওরকম কষ্ট করম নাকি কাইল ধরলে 551 টাকা হাজরা বাড়লেই তো ও হাজরাটা में মই এক महीना में मोर ধরলে 4000 টাকায় হতে বা 500 টাকা करके ধরলে 5 3 15,000 টাকা হতে 15,000 से बेसी हुए ধরলে তো 15,000 টাকা হতে তো 15,000 টাকা में মই এখন যদি মই सोचम कि ठीक है 15,000 पाम এখন दारमा भी बढ़ गले सब बढ़ गले मैं এখন बाहर बेसी से चुलाई खाम बेसी से हाड़िया खाम बेसी से मैं एनजय करम खालो और आज खालो काइल खालो और मैं गेलो किनो और खाई के और मोरे के आहे এই বস্তুগুলা যদি হানিকের মাথা আছে নাই গুচি তনিকে এসটি দেওয়া তনি যাহাও भी যেরকম হওয়া এখন যেরকম কিছুমান বস্তু হানিকের চাকরিকে খাতির ওটা দিয়ে দেবে কিন্তু কিছুমান বস্তু মানে রোটেশনটা ঘুরতে থাকি হানি সার্কুলটা আমি ঘুরতে থাকবে মানে একটা গোল সার্কুল আহে সব মানে হানি বাগান में काम करते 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 खाली घूरते থাকবে মানে কেউ আগে बढ़े के लिए ও বস্তুগুলা নাই আবি
बढ़बेन मैं नहीं बोलो तो नहीं बढ़ोतेन आगे बढ़ोतेन किंतु बेलेग जाति के कंपेयर में माने एखन बहुत जाति जनगोष्ठी है ना आसाम में तो बेलेग जनगोष्ठी के कंपेयर में हानिकर जाति बहुत पीछे है काहे पीछे है काहे हानि पीछे है काहे हानि एक के आगे माने देखान एके संगे हमने झुमुर नाचिला एके सामने हमनी डमकोच नाचिला एके संगे हमनी जड़ाई के नाचिला किंतु एके संगे हानि जाए कि नहीं खोजिले काहे उन्नति के दिशा में एके सामने कोनो एक बस्तु हानि करे नहीं खोजिले काहे एके संगे हानि फोटो उठाइला किंतु ओ फोटो उठाई में हिंसा हिंसी काहे हानि तो এইগুলা ছোট ছোট বাত বড় বাত নাই কি ছোট বাত এইগুলা বস্তু যদি হানি ঠিক কারেক্ট পারবই বা হানি যেরকম আমি বললো 551 টাকা যদি তুই দার্মা পাতি ও দার্মাটাকে তুই এখান যে যত্ন দেতা দার্মা পাতি ধরলে 551 টাকাকে छोड़ पीछे बात तो এখান যন টাকা দার্মা পাতি ও দার্মাটাকে যদি তোর ডিসিপ্লিন আহে বা তুই জানিস লা যে মই এতনা টাকা খরচা করম এতনা টাকা ছুয়া পতা মে পড়াম এতনা টাকা স্কুল কিতাব সিতাব কিন দেম বা এতনা টাকাকে মোর 100 টাকা মই রাখম মই হুন্ডি খেলত বা মই কাহ রাখম এই বস্তুগুলা যদি এখানছে আহে হলে তুই কাল যাইকে 1 লাখ টাকাও যদি তুই স্যালারি পাবে বা কাল জায়গা তুই 15,000 বি তুই পাবে তুই ওটা সেভিং কারেক্ট পারবে তো বার্তা হলো কি हमनिके এই যোনগুলা ছোট ছোট বস্তু আহে যেরকম হিংসা লুপ ওকের পিছে বেলেগ के জনগোষ্ঠীকে ওকে হানি ল্যাং মার के गिराई দেবই ইকে হানি এরকম করে দেবে এরকম করতে করতে জাতিতে তো ওকে गिराई তো উবি তো তোর ভাই দাদা কেউ লাগেন ন এখন হানিকে নিজের জনগোষ্ঠীকে আদমি তো রিলেশন ভাই দাদা ব্লাড কে নাই হইতে পারে কিন্তু লাগেন ন আপনাই লাগেন ন তো ও বস্তুগুলা হানিকে এখন সোচেক পারবে যে না হান্দারে আদমি লাগেন এখন হানি যদি বলবে কি ও খ্রিস্টান লাগে মুসলিম লাগে হিন্দু লাগে কিবা লাগে কি আদমি তো সেমে লাগি ন এখন হামনিকে যোনগুলা আদমি আহেন তো নি এই নেগেটিভ থিঙ্কিং গুলা এই ছোট ছোট বাদ গিলা যদি হানি উপলব্ধি নাই করবই হলে তো হানিকের যোনটা কেকুরা জাতি বলে না ওটা আরো 50 বছর तक चलते থাকি ওরকমে যাবে হানি তো নিকি जितना भी सरकार दे दी हानि कितना सरकार के बदनाम करबे किसन बस्तु तो हानि निजो करे पारिला न निजो करे पारिला एखान धारले तो যদি बागान में काम करती बहुत आदमी आन बागान में काम करे ना नामकाटी पैसा पाए ना जितना भी पैसा पाए 1 लाख पाए ना 2 लाख पाए ना 3 लाख पाए ना पहले की करना गाड़ी किने ना गाड़ी करे की करना गाड़ीटा चलाना पीछे गाड़ीटा कहाँ से वहाँ धरले कोनो दुकान में चुलाए खाइला केउ चुला खाए की होला लास्ट में जाके गाड़ीटा उ ले लेना बेलेग आदमी একটা काहे काहे এরকম হইলা হানিকে সস্তা কাহে এরকম নাই কি বেলেগ জনগোষ্ঠী কি রকম যে ঠিক আছে পয়সা মই 2 লাখ টাকা পালো 1 লাখ টাকা পালো কোন একটা পাথর में একটা মাটি लेम নাকি কাল যদি মোর নাম কাটি পয়সাটা নাম যদি কাট দে মই কোয়ার্টার से निकलाई देबेन मोके तो मैं कहाँ जाम है ना तो मैं कहाँ जाम तो এইগুলা বস্তু হানি এখান से सोचेक लगी যে সাপোজ মই তো মরে যাম ঠিক আছে তো মোর ছুয়া পুতা গিলাকের কি হয় তো ওদের খাতির তো सोचेक लगी নিজের খাতির নাই सोचला ठीक है हानिकेर एखानो हानि जनगोष्ठी बेलेग जनगोष्ठी के कंपेयर में हानिकेर जनगोष्ठी 99% में धरले 100% में मतलब 90-80% तो मौत सत खाई नहीं माँ बाप गिला के मैं बोलो तो खाई नहीं नो तो उटा एक्सेप्ट करे के लगी काहे खाइला हानि ठीक है मान लो तो नहीं खाओला ठीक है किंतु छुआ पुता के तो पढ़ाई के लिए उटा थोड़ा चेष्टा करे के लिए देख लगी ना जो ठीक है बेटा तो हानि नहीं पढ़ले हांदर लाइफटा बर्बाद होले तो नहीं भालो से पढ़ा आज भी हानि की काहे बोले लगेला आज भी हानि के देखे के लगेला के नाला किनार में घुमाया है ए आज कम हो गए काल कम हो गए काहे केखन चेंज है ওটা तो एसटी दिले तो चेंज नहीं हो जाए जनजातिकरण करले तो चेंज नहीं हो जाए तो के 551 টাকা दिले तो चेंज नहीं हो जाए तो हैबिट এরকম होया है हमनी के हैबिट এরকম होया है ना तो এই हैबिटটা से हानि निकलबो केखान एक बात बोलो हिंसा 2 नंबर बोलो तो मैं एखान नेक्स्ट टॉपिक तो मैं बोलो तो हैबिट এই জনটা হানিকের হ্যাবিট হয়ে যায় মানে ডেইলি কার কার হিংসাই যায় না জনটা হানি বলিলা ও হিংসাই যাইছে হানি নিকলবে কেখন বহুত ডাঙর প্রশ্ন না এগুলাই বাত ছোট বাত কিন্তু বড় বাত ছোট বস্তু লাগে কিন্তু এটা হানি ছড়াইলে নাই পারতি না ওটা একটা বহুত বড় প্রকাণ্ড পাহাড় রকম হয়ে যায় হানি কি হ্যাবিটটা এরকমে হয়ে গেল যে হানি ফাজরে উঠিলা এ কষ্ট করিলা কাম করিলা পিছে আরো যাইগে সাঁজে যাইগে নিশা খাইলা বাস লাইফটা তো এরকমই চলতে তো হানি চেঞ্জ করবই কিরকম চেঞ্জ হবই কিরকম দুঃখ লাগেলা এখন হানি ধরলে ঠিক আছে থোড়া বহুত হানি কিছুমান বস্তু গম পাইলা আজ বাতাই খোঁজতি এখন পসিবল বি নাই কি যে মই সবকার ঘরে যাইকে বলম আরো এরকম বি নাই কি যে মোর মই জানো নাই কি মোর এরকম বাত দেখার মই তনিকে বলো তো কি তনি শুনকে এটা চেঞ্জ হয়ে যাবা সোচবা কি লেকচার মারতে কিনো চেঞ্জ হবই मैं जानो ना कि मैं चेंज करे नहीं पारो
কিন্তু মোर एटाई बात है कि भाई तोनी निजे जेखले चेंज होक नाई खोजबा तोनी के भगवान आई कि भी चेंज करके नहीं पारे क्यों चेंज करके नहीं पारबेन तो वो उपलब्धिटा निजे होइक लगी निजेर दिमाग में ढुकेक लगी जे মই নাই कारण এই বস্তুটা যেখানে দিমাগ में নাই ঢুকি তনিকে মারতুল মারকে भी কেউ তনিকে ঢুকাইক নাই পারবেন যে ভাই নিশা পানি নাই খাবা বা কিছুমান বস্তু হানিকে ढंग से राहिक लगी बेलेग जनगोष्ठी के आदमी गिला हानि के जदि जंगली बोलें तो हानि एखान नतून जेनारेशन में आही बा एखान बस्तु गिला लाहे लाहे समय के संग चेंज होते तो हमनी भी वो बस्तु गिला के धार के चेंज करे लगी नहीं लगी जानो हाँ एखान आगे जदि धरले क्यों नादी से आई के चकला नहीं बचाई गुचाई के माछलीटा के फ्राई करके खाते रहें एखान तो चकला बाकली गुचाई ना न मैंने उल्टा बात कर खोजता बिसर आगे खाते हैं किसुमान आदमी रहें है ना नहीं तो आगे आनी नाय जाना तो रही किंतु एखान तो लाहे लाहे बस्तु गिला शिकती न जानती न तो हुआ प्रॉब्लम कहाँ है तो रिक्वेस्ट इटाई रहेला इटाई है मैं इटाई के द्वारा जो भी वीडियोटा देखो था हानिकेर आदिवासी बा तनी जी बोलला हमनिके जी सोचला भाई बहन मान के सब के मैं बोले खोजना जे जितना भी बागान के आदमी गिला जितना भी बस्ती में आहा बागान में आहा जहाँ आहा तनी बस्तुटा थोड़ा उपलब्धि करा समय हमनिके नाइखे इतना कि कारण बेलेग जनगोष्ठी गिला के आदमी गिला आज चांद में पहुँच गलेन ना हानिके जनगोष्ठी के आदमी गिला कहाँ एक खुटी तो कहाँ गाड़ा तो निजे बोले मैं क्या एक कर लो बोल के कहे ना पारते एखान हामनिकेर किसुमान बस्तु एरकमे हो जाए कि किसुमान बस्तु माने आदमी सोच के जाए के जनगोष्ठीटाके कारेक्ट खाजे जनगोष्ठी खातिर कोनो कारबे काहे एरकम होते रहला तो किसुमान बस्तु माने हानिके जनगोष्ठी के कारेक्टले बहुत बस्तु आए कारेक्ट खातिर बहुत बस्तु आए कारेक्ट लगी एडुकेशन क्षेत्र में होक शिक्षार क्षेत्र में होक स्वास्थ्यर क्षेत्र में होक बहुत बस्तु एक दिन मैं बेलेग दिन बताम स्वास्थ्य के खातिर किसुमान बस्तु मैं लगले से मोर सांगती किसुमान आए उधर के मैं रिक्वेस्ट करम भिडिओ एक बनाई के उकरो किसुमान बस्तु आए किंतु मैं पहला एटाई बोले खोजना शिक्षा के खातिर जे माँ बाप गिला के रिक्वेस्ट एकटाई आए हाथ जोड़ के कि तहनी निशा पानी ये बस्तु गिला के थोड़ा माने बुझावा जे यदि क्यों निके सांगती गिला बा क्यों यंग जेनारेशन के छुआ गिला तनी जो भिडिओटा देखा तनी माँ बाप को भी भिडिओटा देखावा कि दादा एक जन है जो बोले खोजत है कि तनी निशा पानीटा नाई खावा निशा पानी खाले बेया सबे जाने ना किंतु तनिकेर बेटा बेटी खातिर तनिकेर नाती खातिर नाती नातिनी खातिर उगला खातिर तो छोड़ देवा और छोड़े भी नहीं बोलो तो सपोज ठीक है तनिके हैबिट हो गए तनी छोड़ले से बेमार हो जाबा बा किबा एरकम आहे हले तनी कमाई देवा धर लेवा तनी 3 टाइम खाता एक टाइम खावा যদি খাইকে আহে ওখান তো মই তো মানা কারেক্ট নাই পারম যে তুমি একদম বলো छोड़ देख पारबा এটা তো মই জানো না নাই পারবা তো হুয়াও একটা লিমিট रहेला कारण देख এখান तोहनी खाबा ওটা खाওला खाई काल जाके लिवर बेमार बेया हो एक तो हानिकर पैसा नहीं के एखान हानि सोचिले खाई के ऊपर जाब ठीक है किंतु तोर जे जोनगिला बेटा बेटी आहेन नाती नातिनी आहेन बा जोनगिला तोर आहेन उधर प्रेशर करके जाता तो नहीं उधर के तोनी के बुझा बना के जाता माने मैं बोले गिटा चाहो ना सपोज तो कोने एक आदमी वो 15 बच्चर से निशा खाइला खाई शादी भी कर ले 20 बच्चर 30 बच्चर होले 40 बच्चर 50 बच्चर से वो खाले खाई के वो 50 बच्चर तक उनके एक बड़ो बेमार लग गए लिवर के चालेक नहीं पारते लिवर के बेमार होले लिवर बेया होले किबा बेया होले तो वो बेमारटा खातिर एखन के देख रेख करी उनकर बेटा बेटी कारेक लगी है ना तो बेटा बेटी खातिर तो एक तो हो गए तोर इनकम नहीं खे हानि के हाजरा भी इतना नहीं खे कि पैसा जमा करके रखे पारबेन आदमी गिला तो अजथा हानि किले खाइक लगे अजथा जोनटा बस्तु हानि एडिशनल जे निशा खाई के बेलेग बेटा बेटी के एक प्रेसार बा ये बस्तुटा जे तनी आरो कहाँ के मेडिकल खातिर 20,000 टाका 30,000 टाका खर्चा कहाँ 1 लाख टाका खर्चा माटी जोनटा उठाओ बेचा जाते कहे तो हानि के जोनगिला माने जनजीवन जोनटा हानि जीव थी न बहुत खराब धरन से जीव थी माने हानि तो इटा रिक्वेस्ट है जे तनी संगे कि एटा बस्तुटा थोड़ा चेंज करा और जदि पारबा हले चेंज करा एटाई अनुरोध है और एक जन दुजन के जन मिल के रहा हिंसा नहीं करा आदमी के
लोभ नहीं करा तो उनकरो होए तो उन्हीं भी कष्ट करे पारलाय बहुते कष्ट करे पारला सबकार होए भगवान सबकाई दी किन्तु किसान बस्तु हानिकर गात से चेंज करे लगी एखान धारले क्यों जो स्कॉलरशिप पाथेन कहाँ सामने में आहेन कोनो एक बस्तु खबर पाता तो को भाई बहन जे है उधर को बताई देवा बाबा वहाँ तो निके कि स्कॉलरशिप देते जाके खबर लेवा हम नहीं पाले तो नहीं भी पाबा एगला बस्तु छोटो बस्तु তোকে খালি ইনফরমেশনটা দেই কে যে মই পালো তুই भी পাবে যা এইগুলা বলে কেলে হানিকে শক্তি নাই খে বা হানি এইগুলা বলে নাই চাহিলা হানি সোচিলা মই পাহ না মোর মে রাহক মই কাহে বাতা মুকে উকের সঙ্গে মোর মা বাপকের কাজিয়া আহে মই উকে বাতা নাই যাম কাহে ইয়াই তো হানি ভুল করতে হানি ডাইরেক্ট বললাম এটা ভুল করতে হানি তো এগুলা বস্তু হানি তোরা চেঞ্জ হইক লাগি নিজে নিজে হানিকের মনটা চেঞ্জ করে লাগি পচা মন হইকে লাভ নাই খে আর পচা মন যদি আয় আনে জনগোষ্ঠী এখনো আগে নাই বাড়ি ঠিক আছে তো সিধা বাত হানিকে পয়লা ভাল মানুষ হইক লাগি ইটা ভাল মানুষ হকে তোকে টাকা পয়সা কোনো লাগি নাই হ্যাবিট কিছুমান চেঞ্জ করে লাগি ঠিক আছে সাফ সুতর রাহেক লাগি তো এটা নাই বলা তো কি তুমি লেটার আছে আমি এটা বলে নাই জানা কিন্তু কিছুমান আনি দৈনন্দিন জীবন में বেলেগ আদমিকে দেখ के আনি শিখেক লাগি হয় না তো এইগুলাই বস্তু মই বলে চাহো না আর অনুরোধ আহে কি তুমি এই ভিডিওটা যদি চাহলা কি বেলেগ কেউ দেখো কেউ গম পাও বা মা বাবাকে দেখাই পারলা বা ছোট জনগুলা আনিকের পড়াপড়ি পড়াই মানে স্কুল বা কলেজ যাই স্টুডেন্টগুলা আহা ওসব যদি পারলে দেখাবা বা তনি বুঝাই চেষ্টা করা এরকম বস্তুগুলো লাহে লাহে চেঞ্জ হইক পারে পুরা চেঞ্জ নাই হয় 1% তো হয় ওটাও बहुत ওটাই রিকোয়েস্ট है ওটা खातिर मैं थोड़ा टाइम में वीडियो बना लो तो आशा करो ना तुम शेयर करबा और धन्यवाद।